ए पारो, रुक तो, रुक तो। रुक गेंव, बता का हो गे रे टेंगना? ए ह न पारो, एक बात तोला बहुत दिन के बोलना चाहत हों, ते किबे त आज बोल दों का? हाँ, हाँ, बोल ना टेंगना, का बात बोलना चाहत हस त बोल ना, त महूँ एक बात बोलहूँ तोला। ए ना, कइसे बोलंव कहिके कहत हों पारो? इसनहा लजाबे निपोरवा गतर के, त नी बोल सकस। अरे बोलना हे त बोल ना भाई, ये ती हमर मुड़ी कतना पिरा रहा हे अउ। रहा ले ले, रहा ले ले, बोलत हों, बोलत हों, लेकिन न पारो, तोर मुख ला देख के मैं कइसे बोलों कि बोलना हे त बोल, नी त मोर रास्ता ला छोड़, हम चलिन चुपचाप घर। नाही, नाही पारो, गुस्सात काबर हस ओ, गुस्सात काबर हस तैं ह? रहा ले ना भाई, बोलत हों, पहिली बार बोले म लाज लगथे ना। त ले न जी, जल्दी बोल दे। अब तो मैं बोल के रहूं रे, कहीं कुछ हो जाए, अब तो मैं बोल के रहूं। हाँ, मैं ये पूछे बर आ रहे हूँ, थरहा लगाए बर जाबे का? का? हाव, हाव, बता ना, बता ना, थरहा लगाए बर जाबे ते बता, थरहा लगाए जाबे? अरे टेंगना टिरिर टिरिर करइया, जिंदगी म नइ सुधरस रे भड़वा तैं हा। दे, मैं हा एक ठी जम्मो कोई लॉलीपॉप देत हूँ, चुचर के थरहा लगाही। ए चल, चल दूहूँ, कतना टाइम जाना हे तेला तो बता तैं हा। बस, शाम कन 3 बजे निकलबो, 3 बजे ना स्टार्ट करबो। हाँ, ठीक हे, ठीक हे, चल देबो, नी लागे। ए पारो, पारो रे। तैं फेर दिमाग खराब करे। ए पारो, एक आध बार रुक के तो हमू ला लाइन मारो। पूरा धुर्रा माटी मन कतना हे गा। आजकल के धुर्रा माटी मन घलो रोगहा मन ना एकदम ढीठ हो गे हे। 10 घा फूके म घलो नी उड़ियावय बेर्रा मन। घर मन ला देखबे त पूरा रंड भंड पड़े हे गा। जतना ले तो मोर ऐसी के तैसी हो जाही। काकी, ये काकी। अरे भोभला बेटा, का होगे तोला रे? डोकरी दाई तोर सो आय रिहिसे धन नइ आय रिहिसे वो? नाही बेटा, भौजी हा तो मोर सो नइ आहे रे, कइसे, का बात हे? ये निपोरी ह कति गुह गोबर चाटत हे गा। अरे, कइसे बात करथस रे भोभला तैं हा? आई, अउ हाव कहिसे, अउ उल्टा ले डोकरी दाई ह लॉलीपॉप के डिमांड घलो करिस हे, त महाराज मान गे, अउ डोकरी दाई के अभी पता नइ हे। हाँ, बनिहार? अरे, का चीज के बनिहार कहत हा रे तुमन? ताहले देख तो भला, का चीज के बनिहार कहत हे। अरे, थरहा लगइया वो, थरहा लगइया। ए दादा, अभी ले काकर थरहा लगही रे? मार डारे काकी ते मार डारे, जे मन हा हुनहा धान ला बोए हे, ते मन नइ लगाही थरहा वो। एतना जल्दी लगाही थरहा ला त रे? अले मोर दाई, अब जल्दी हो गे वो मन के धान हा, त जल्दी नइ लगाही, त का पउर साल लगाही वो? हाँ, वइसे बात ला तहूँ बने बोलत हस। बनी कतना चलत बेटा, बनी? बनी तो वइसे 200 चल रहा था, अउ मैं एकदम लड़ झगड़ के 210 रुपया करवा डारे हूँ। 210 रुपया, मतलब कि एक हफ्ता के 770 रुपया। घर म बइठे हन, तेकर ले अच्छा थरहा लगा लेथन, कुछु काही इनकमे हो जाही। बस काकी, बस, बस, आगे बोले के जरूरत नहीं काकी, तोला आगे बोले के जरूरत नहीं है, मैं समझ गया हूँ, तैं जाबे थरहा लगाए, तैं जाबे। हाँ बेटा, मैं थरहा लगाए जाहूँ रे, त बनिहार कतना झिन होहे, तेला तो बता ना रे, ते हिसाब म महूँ तैयार होहूँ। अउ कभू काल जाए बर कहू, मैं चल दूहूँ मेर, त मोला घर वापस आए बर नी पर जाही। हाँ, हाँ, काकी नी लगे वो, ओती के टेंशन झन ले, पारो ह घलो जाही थरहा लगाए बर, बलाए हस का वो? देखत हे साले जिछुट्टा ला, पारो के नाम सुनी त कूदत भागत आगे। अरे बताबे वो का चीज बर बलाए हे तेला, मैं भात खात रहे हूँ, तेला छोड़ के आए हूँ। अरे त जा ना तैं अपन भात ला खाबे रे, मैं तोला कतना टाइम बलाए हूँ, नी बलाए हूँ तोला मैं हा। मैं कहि दे हँव ना, तैं बलाए हस कहिके, बने सोच तो, तैं बलाए हस भाई मोला, तैं बलाए हस, मैं सुने हँव त। नी बलाए हँव बेटा, नी बलाए हँव रे, तैं जिद काबर करत हस रे मेरे लाला? अउ टेकला भाई, आज हमर याद कइसे आगे तोला? ओ ना डेमचुल भाई, थरहा लगाए बर बनिहार खोजत हों, अउ पारो ले एक झिन पाए हों, अउ ये दे काकी दू झिन, डोकरी दाई तीन झिन, अउ बनिहार खंगत हे, ओही बर बनिहार खोजे बर आ रहे हों। पारो, अरे हमन हन ना भाई, हमन हन ना यार, तैं काबर टेंशन लेथस, महूँ जाहाँ, महूँ जाहाँ। हाय, ये दादा, मैं सपना थोड़ी देखत हों, का बात करत हस तैं रे? नहीं अम्मा, हरदम तैं ही जाथस न बनी भूती करे, तेकर खातिर न आज महूँ जाहूँ कहिके सोचे हों। अब न तोर दिन हे खाए के, अब मैं कमा कमा खवाहूँ दाई। सारा भड़वा नहीं तो, ते पारो के चक्कर में जात हों कहिके नहीं कहत हे। अरे बेटा, कम से कम दिमाग तो आइस हे तोर। अब देख अम्मा, मैं अइसना थरहा लगाहूँ, अइसना थरहा लगाहूँ ना कि तोर सो शिकायत के मौका नइ आवय। चल चले रे भाई भोभला। मोला बने सही आशीर्वाद दे। खुशी रही बेटा, खुशी रही। पूरा खेत म अकेला थरहा लगा डारते हंव। अकेला थरहा ला कहत हस मोर महतारी, पारो जात तेकर खातिर मैं जात हों, नहीं त थरहा के एक ठा काड़ी ले नहीं छूते मैं वो। ए चल भैया, चल, चल।